नमस्कार, हम हैं अनूप नारायण सिंह और आज हमनी के साथे बारी भोजपुरी के एगो नया मधुर स्वर नाम बा नेहा सिंह निष्ठा। काफी बढ़िया गावतारी। पारंपरिक से लेके वर्तमान में जो भोजपुरी के बढ़िया बढ़िया विधा बा ओकरा में तो गावते बारी पूर्वी सोहर और कई सारा ऐसा विधा बा जेकरा बारे में रउरा लोग सुनले भी ना होखे। नेहा सिंह निष्ठा जी, रउरा से हम बतियाई, कई गो गीत सुनी, ओकरा पहले सीधे बता दी घर कहाँ बा, कहाँ के रहे वाला बा? हमार घर यूपी बा, यूपी में महाराजगंज जिला। गायकी में होइनी तो कौन कौन गाना बा जौन काफी रउरा लागे गावत रही भोजपुरी में? ऐसा बहुत सारा गाना बा जो हमरा दिल के निमन लागेला और कहल जा तो सबसे ज्यादा गाना हमके निमन लागेला कल्पना जी के जी। और उन्हीं तो चाहे मैं वो कल्पना जी के गीत सुना दी। हाँ, बिल्कुल। मन के संवरिया बनी गईला तो चुपके से का कैला तो नस नस में तू गईला समान डाल दिला परेशानी में गजब के रोग धरा दिहला राजा हमके जवानी में गजब के रोग धरा दिहला राजा हमके जवानी में। देखिए, आवाज जौन बाटे कहीं ना कहीं पैर के थमेला, कान के सुनेला, विवश करता। यह संगीत के ताकत है जेकरा के आजकल म्यूजिक थेरेपी के रूप में भी कई देश में एकर अनुसंधान होताटे। अब बढ़िया आवाज होखे, बढ़िया गीत होखे तो श्रोता दर्शक कहीं ना कहीं ओकरा के जरूर पसंद करेला लोग। नेहा सिंह निष्ठा, चूंकि लंबा बात ना करे, चूंकि आवाज काफी फसल भी लगाता, तबीयत ठीक नहीं खे। एगो छठ हमनी के यहाँ त्योहार बाटे, छठ के बारे में सुनले होखे। हम एगो छठ के गाना चाहेम कि एगो छठ के गाना सुने। कल पेली भी जाला तिबैया हो उगी है दीनानाथ। कल पेली भी जाला तिबैया हो उगी है दीनानाथ। दीनानाथ रोवे से दुनिया जोरबा भूखल पियासल तिरिया मुँह बाटे सूखल। बड़ी देर कैनी गोसैया हो उगी है दीनानाथ। बड़ी देर कैनी गोसैया हो उगी है दीनानाथ उगी है दीनानाथ। भूखिया पियास सही रही के उपास हो मानवा में दर्शन के लागल बायास हो। कटलो से कटे ना समैया हो उगी है दीनानाथ। कटलो से कटे ना समैया हो उगी है दीनानाथ उगी है दीनानाथ। कल पेली भी जाला तिबैया हो उगी है दीनानाथ। छठ के गीत बाटे। देखी कितना बढ़िया गईली है नेहा सिंह निष्ठा। और ऐसा जब बेटी, रउरा घर के बेटी चाहे कोई भी बेटी भोजपुरी समाज के होखे और जब बढ़िया काम करे तो ओकरा के जरूर प्रमोट करे के चाहिए। रउरा हम सब कोई के लागेला कि भोजपुरी में वो परंपरा समाप्त हो गई बा जब हमनी के घर के बहू, बेटी, माई, चाची, काकी, फुआ बिना कोनो ट्रेनिंग के भोजपुरी के पारंपरिक गीत के आगे बढ़ावत रहे लोग। पीढ़ी दर पीढ़ी वो गीत वो लोग के आवाज में कैद होत रहे। अगर वही दौर के चाहतानी, बेहतर चीज सुने के चाहतानी तो नेहा सिंह निष्ठा जैसन बेटी के जरूर अपन आशीर्वाद दी, समर्थन करी। सोशल मीडिया पर इनकर पेज बा नेहा सिंह निष्ठा के नाम से। जहां कहीं भी गावत रही, आजकल गूगल के एगो सर्च इंजन बा, वहां सर्च करी नेहा सिंह निष्ठा और तमाम कलाकार लोग के जो भोजपुरी में बढ़िया काम करता लोग, वो लोग के समर्थन दी और एगो छोट समर्थन ऐसा कलाकार के भोजपुरी के बचावे के मुहिम में बड़का बल प्रदान करी।